हमर ईटा हे और एला बोहे हे हमर पापा ह, जो कि अभी बनत हे, है ना, हाथ ला बना डरे हूँ। तो हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी। सुबह सुबह मैं पहुंच गया हूँ अभी चरिया धर के जामबाड़ी। अभी सुबह सुबह अपन मन जाम तोड़बो, काबर कि आज 2-3 दिन से ना मौसम ह बदली करे हे। आज ना मौका हे तोड़ देथन, है ना, काबर कि आज जाम नी जाए ज़्यादा, तेकर वजह से संगवारी हो। तो देखथन एक आध ठो निकलही ते, आज तो मिही भर ह तोड़हूँ, काबर कि सबो झन माँ ह चल दिही गोदी और पापा मन सोसाइटी सुबह सुबह ले। तो जल्दी से मैं ह करथों चालू तोड़ई काम ला। तो अपन करबो वहाँ दे आखिरी डहन ले काम चालू, है ना, ये डहन ले जाबो अपन मन आखिरी छेव ले चालू करबो। आज बिल्कुल भी छीत नहीं है संगवारी हो, बिल्कुल भी एकदम, मतलब मौसम एकदम शांत है एकदम। कैसे बताऊँ मैं, हाँ, न ठंड के महसूस होत हे न गर्मी के, एकदम नॉर्मल, एकदम सुहावनी लगत हवा मस्त। तो आज अपन मन ज़्यादा कच्चा नहीं तोड़न संगवारी हो, पक्का पक्का टाइप से तोड़बो इस प्रकार से, है ना, पक्का टाइप से दिखना चाहिए, नहीं तो वो बेचे बर बड़ा दिक्कत होथे। तो एला इस प्रकार से झोला में अपन मन भर देबो। चलो माँ ह मदद करे बर आगे थोड़ा बहुत, है ना, लेकिन जाम जो मैं फेंकत हूँ ना, देखो संगवारी हो, उतना मेहनत से तोड़थों, उतना बड़े बड़े जाम, लेकिन गोलपद्दा निकल देथे, कोई काम के नहीं है, फेंक देथन, दूसरे अपन मन तोड़बो अभी। का हो गया? हाँ, वो तोड़ डरो, एक ठो तोड़ डरो। देखो संगवारी हो, ठंड भी नहीं है ना आज, तेकर वजह से आज कपड़ा वपड़ा पहन के आहो इसमें, इसमें तो नहीं दिखा। चल आगे बढ़बो, आज फटाफट करबो, ठीक है। संगवारी हो, जाम वाम तोड़ डरेन और आज तो बहुत जल्दी टूट गए, मस्त जल्दी भिड़े हन ते पक्का पक्का, थोड़ा पक्का टाइप से तोड़े हन, मतलब कच्चा ल नहीं तोड़े नहीं बारी, है ना, ताकि थोड़ा कलर बने रहे और जल्दी से बिके। और साथ में छीता खाथन, मौसम खराब है, है ना, जल्दी जाए लगही, तो जल्दी से मस्त नहा खोर के आज निकलबो और एला पहुँचा देबो एकर अड्डा में। और बाकी बदली तो आज बनेच हुए, किसे वो आज बनेच रही है ऐसे। तो अभी खाथन अपन मन। बदली है तो कहाँ रेट जही? जही ना। देखो किस्मत। संगवारी हो, जाम ला यहीं पे मैं हा अच्छा टाइप से बोझा बना दे हूँ, काबर कि घर में जाबो त फिर ऐसे बिछराए लगही, फिर ओला फिर सजाए लगही, तेकर ले यहीं पे मस्त बना दे हूँ। चलो संगवारी हो, चलथन अब सीधा मार्केट। चलो संगवारी हो, अभी पहुंच गए अपन मन घर, काम धाम ले जाम वाम बेच के। और अभी अपन लिए मस्त ला है, आज मंगल है ना संगवारी हो, फिर कुचू कुचू माड़े है तो मस्त बनाबो खाबो रहन। एकदम लालच आ जाही तुमन देखबे अभी, डबल फोड़ लेना पहली तो। ये खाए कम है, चुचवाए ज़्यादा है। चुरदुंग चुरदुंग बाजत हे। थोड़ा सा मसाला ल बोत दे, इसे भर दे कुछ कुछ के। ये में पानी डाल दे, ये दे कैसे डलात नहीं है, फिर भी डला के। अब गुप ले इसे खा ले। आनंद ही आनंद है। तो चलो संगवारी, गुपचुप ला खा डरो, तीन ठो में ही पेट भर के धरे ला, मोर चुचू लग गए। मन खा डरिस हे मन भात। हे मुंडी, ते काबर नहीं खाएस खाना ला? एक कन चाटे भसा सही नहीं दे। हाँ, नखरा लगात हो अब तुमन, है नहीं खाए भरे मिलत है ना। अब फूसी फूसी दी, ये देख ना, ये दे, ये रहा ना, देख ना, बता, ये दे, इतनी, इतनी, ये दे, इतनी, तन खाबे वही ला, है नहीं? हाँ। चलो, जाओ अब सुतो अब। खाना खा डरो तुमन, है ना? पेरा में लद्दी असन। लद्दी असन सुतो अब पेरा में घुलन घुलन के, रहन जठाए थे तुहन लिए दे। इही में बैठे रहते संगवारी हो, जैसे जाड़ लगथे ना, यहाँ रहन बर खुसर जाथे। अभी फिलहाल 2-4 दिन से ना बदली की वजह से जाड़ नहीं है। क्या दुर्गा मैया, दुर्गा मैया देखत हमर। हाँ, टकार लेथस, मतलब तोरो पेट भर गए। तो चलो संगवारी हो, हम भी पेट पूजा करथन, है ना, खाना वाना खाथन। आज मैं लाहूँ मछरी बड़ी माँ घर ले, तो उही ला खाहूँ। बाकी हमर घर तो टमाटर के चटनी बने, अतना पता है मोला। बटरा के कथे हो, काबर बछरू मन खावत रहिस, मैं देखे हूँ। तो चलो अभी खाना खाथन, फिर आप ला मिलता। यहाँ पे मस्त आगी आंच में बैठ के इस प्रकार से खाना खाएंगे संगवारी हो। अभी तो खाना नहीं आया है, फिर भी उधर से आएगा खाना। और हमारा मछली सब्जी यहाँ पे ही देख सकते हो, मस्त यार। ए, पीछे चीज। चलो अभी खाथन, फिर आप ला मिलथन। ए बुरी, तोर खाना दीस, खाना नहीं खाए टूरी, अउ ए डहन आके पेरा ल खावत हस, है नहीं ते हैं। कैसे? खाना खाए नहीं बाय रे? ले खा तो पेरा ल, देखथों कैसे खाथस तेला। है ना? खजवाथे। मोले हीला तूड़ी। चल मोर संग जाबे का, ओ घर ड्राइंग बनाए ला? जाबे, जाबे बेटी, नहीं जा। ले खा पेरा, खा पेरा। ये आखिरी में ही सूतही संगवारी हो, मन मस्त। अभी बैठ गए, बैठ के मस्त चुरदुम चुरदुम चाबही। तो संगवारी हो, खाना खाए के बाद में भिड़ गए रहो ड्राइंग में, जो कि अभी इतना कंप्लीट हो गए है, जो कि कुछ इस प्रकार से लगत आप मन फ्रंट से। हमर ईटा है और एला बोहे है हमर पापा हा, जो कि अभी बनत है, है ना, हाथ ला बना रहो ओकर जो ईटा रखे के रहथे, का कथे, का पटनी के बने रहथे ओहा, ओला का कथे, वहू ल बना रहो, ओकर ऊपर के टोपी ला बना रहो। अब ओकर पागी ल बनाना है, है ना, गुड़ी ला बोलथे, गुड़ी छत्तीसगढ़ी में, है ना, ओला, और फिर फेस में काम करबो। तो लगही 2-3 दिन अभी, काबर कि एक एक कन, एक एक कन करके मैं हा कंप्लीट करत हों, है ना। फिलहाल अतना हो गए, आप मन कमेंट करके बताओ कैसे बने हैं ईटा पत्थर गोटा मन हा, है ना। बाकी आप मन हा नेक्स्ट वीडियो में देखो आगे ला, है ना, काबर कि अभी जाथन एडिट करथन, फिर सुतबो और सुबह ले बेंदरा खेदाय जाबो, काबर कि बेंदरा हा जाम में सबो भिड़ गए है। जाम तोड़े के बाद आए के बाद ना संदेश द्वार सब कोई जाम में भिड़ गए है। तो अभी फिलहाल वीडियो एंड करथन और नेक्स्ट वीडियो के साथ मिलथन धमाकेदार। तो आज के वीडियो आप ला कैसे लगिस बिल्कुल कमेंट करके बताओ, और चैनल में नए हो तो बिल्कुल सब्सक्राइब कर दे रहो संगवारी हो, मस्त मस्त वीडियो आने वाला है। और लाइक शेयर ज़्यादा से ज़्यादा कर दो और दबा के कमेंट करो। चलो मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।